জয় জয় শ্রীরাম, জয় হনুমান, জয় বালাজি মহারাজ। সকলের হৃদয় থেকে বলুন সিয়াবার রামচন্দ্র কি জয়। প্রিয় ভক্তগণ, আজ মহাপূর্ণ পবিত্র বিজয়া দশমী। আজকের এই দিনটিতে আমরা নিয়ে এসেছি আপনাদের জন্য এমন এক প্রভুর সংকটমোচন হনুমানজির মন্ত্র, যে মন্ত্র শুধুমাত্র শ্রবণ করার ফলে মনের যে কোনো ইচ্ছে পূর্ণ হয়। যদি আপনি মনের এমন কোনো মনোবাসনা নিয়ে মনে মনে প্রভুজিকে স্মরণ করেন এবং এই মহামন্ত্রটি শ্রবণ করেন, আমি কথা দিচ্ছি প্রভুর কৃপায় আপনার সেই মনোবাসনা পূর্ণ হবে। এছাড়াও এই মন্ত্র শ্রবণের ফলে আপনার জীবনের বড় থেকে বড় বাধা দূর হয়। যদি আপনি বহুদিন ধরে কোনো বড় সমস্যার মধ্যে দিয়ে যাচ্ছেন, তাহলে এই প্রভুর হনুমানজির মন্ত্রটি শ্রবণ করুন। আমি কথা দিচ্ছি আপনার সেই বড় থেকে বড় সমস্যা দূর হয়ে যাবে। আজকের এই তিথিটি অত্যন্ত গুরুত্বপূর্ণ। আজকের এই তিথিতে যদি কোনো ভক্ত এই মন্ত্রটি শ্রবণ করে অথবা জপ করে, প্রভু তার আশীর্বাদ তার মাথার ওপর আজীবন বর্ষিত রাখে। তাই ভক্তগণ, যদি এই ভিডিওটি আপনি পেয়ে থাকেন, তাহলে অবশ্যই আজকের দিনটিতে এই মহা শক্তিশালী হনুমান মন্ত্রটি অবশ্যই শ্রবণ করুন। তাহলে আসুন ভক্তগণ, আর সময়ের অপচয় না করে এই শক্তিশালী হনুমান মন্ত্রটি সম্পূর্ণ 108 বার শ্রবণ করে নেই। জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ওং হং হনুমন্তে নমঃ। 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 ওং
हं हनुमन्ते नमः। ॐ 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 हं हनुमन्ते
हनुमन्ते नमः। ॐ हं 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 हनुमन्ते नमः।
ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं
हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते
नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते नमः। ॐ हं हनुमन्ते